सब्सक्राइब करें सेहत ज़िंदगी चैनल को और बेल आइकन पर क्लिक करें ताकि आपको हर नई वीडियो मिले सबसे पहले। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। यूट्यूब चैनल सेहत ज़िंदगी के साथ आपका फैमिली मुआलिज डॉक्टर रियाज शाहिद आपकी खिदमत में हाजिर है। ख़वातीन व हज़रात, मेरे दोस्तों, हम अपने पहले हिस्से में इस प्रोग्राम में जिसका कि नाम था सेरेब्रल पाल्सी यानी दिमाग का फालिज या दिमाग की जो मोटर सिस्टम है जो कि हमारी हरकत और सकनात को जो है चलाता है फिराता है, उसको जैसे हम चलते हैं फिरते हैं, अपनी गर्दन उस तरफ मोड़ते हैं जहाँ से आवाज़ आ रही होती है, उस तरफ आंखें मोड़ लेते हैं जहाँ से आवाज़ आ रही होती है, हमारी हिस्स जो है कायम दायम रहती है। ये एक नॉर्मल ब्रेन के जो फंक्शंस होते हैं मोटर और सेंसरी, हमें गर्मी भी लगती है, सर्दी भी लगती है, हवा भी महसूस होती है, कोई बोझ डाल दे बदन पे तो वो बोझ भी हमें महसूस होता है, यानी टच का सिस्टम है। इस तरह से जो मोटर सिस्टम को नुकसान पहुंचता है, ख़ासकर बचपने में, पैदाइश के दौरान या अर्ली जो है जब बच्चा जो है इन्फेंट होता है या नियोनेट होता है, और या फिर बड़ा हो जाता है तो किसी हादसे की वजह से या चोट की वजह से या बुखार की वजह से या उसको फिट्स पड़ते हों, उसको मिर्गी के दौरे पड़ते हों, तो उनका ब्रेन डैमेज हो जाता है। इस ब्रेन डैमेज के 3 हिस्से हमने आपसे बात की थी कि भाई ये जो है स्पास्टिक सेरेब्रल पाल्सी भी हो सकती है, डिस्टोनिक भी हो सकती है, एटोनिक भी हो सकती है, ठीक है कि नहीं जी, मिक्स टाइप भी हो सकती है। सेरेब्रल जिसे एटोनिक होती है ज़्यादातर जो है वो सेरेब्रल रीजन के अंदर जो कि हमारा जो है वो फर्स्ट स्पास्टिक होता है उसमें हमारा जो है वो पहला हिस्सा है, फिर एडेटाइड है जिसमें मिड ब्रेन है, और फिर सेरिबेलम यानी जो छोटा दिमाग जो हम कहते हैं वो इफ़ेक्ट होता है। तो उसमें फिर जो है हमारी चाल के ऊपर, हमारे खड़े होने के ऊपर जो है ये फ़र्क आ जाता है। तो माफ़ी चाहता हूँ कि मैं थोड़ा सा जो है जल्दी में पहले जो है कुछ सेंटेंसेस जो है वो गलत कह गया, लेकिन असल चीज़ ये है कि सेरेब्रल पाल्सी जो है एक अजीब ही किस्म की तकलीफ़ है जो कि माँ बाप के लिए, माशरे के लिए, कौम के लिए, गर्द पेश में रहने वालों के लिए, बच्चे के उस्ताद के लिए, सब के लिए जो है गमगीन कर देने वाला एक मर्ज़ है। तो चूँकि हम तफसील से इसके ऊपर बात कर चुके हुए हैं, अब आते हैं कि इसके इलाज के ऊपर। तफसील से हमने कल बात की थी कि फिजियोथेरेपी, रिहैब करवाना, न्यूरो रिहैब करवाना, ये इसका कॉर्नर स्टोन है। अब मेडिकल में क्या होता है? देखें, बच्चे की नशो-नुमा के लिए मुतनासिब ग़िज़ा के साथ हमें कुछ विटामिन्स की ज़रूरत होती है जो कि ब्रेन के लिए बहुत ज़रूरी हैं। उनमें पहला है फॉलिक एसिड। आप अपने बच्चे को फॉलिक एसिड दें, गोली अगर आप देना चाहते हैं पीस कर दें, नहीं तो जो शरबत जो होते हैं, जो सिरप्स होते हैं, उनमें फॉलिक एसिड होता है, वो आप वो शरबत जो है मल्टी विटामिन के साथ पिला सकते हैं और रेगुलरली देने हैं। दूसरा है B1, B6, B12, और B1, B6, B12 के अंदर B6 भी बहुत ज़रूरी है, B12 भी बहुत ज़रूरी है और B1 भी बहुत ज़रूरी है। B1 भी दिमाग के लिए ज़रूरी है, B6 भी ज़रूरी है और B12 भी ज़रूरी है। B12 के बहुत सारे फंक्शंस हैं, जैसे कि हम साइनोकोबालामीन कहते हैं, इसके बहुत सारे फंक्शन हैं। अगर आप बच्चा बड़ा है तो आप उसे एक गोली B1, B6, B12 की दे सकते हैं, नहीं तो इतने ऐसे जो है मेडिसिनल मशरूबात हैं, सिरप्स हैं कि जिसमें B1, B6 जो है और B12 मौजूद है। तीसरा आते हैं ऐसे बच्चों की चूँकि नज़र कमज़ोर होती है तो इसलिए इनको विटामिन ए ज़रूरत होती है, और विटामिन की सब्जियों में आता है साग, उसमें तमाम फल आते हैं, उसमें गाजर आती है, उसमें गोश्त में जो है मछली का गोश्त आता है। अब आते हैं विटामिन डी की तरफ। चूँकि ये बच्चे हरकत कम करते हैं या हरकत नहीं कर सकते, डिपेंडेंट होते हैं, कुर्सियों पे होते हैं, व्हील चेयर पे होते हैं, माँ बाप भी जो है मायूस हो चुके होते हैं, इन्हें छोड़ देते हैं, इनकी वर्जिश नहीं करवाते हैं, तो ऐसे बच्चों का जो है बदन में विटामिन डी कम हो जाता है। तो हमें विटामिन डी रेगुलरली बच्चे को या तो आप इंजेक्शन फॉर्म में लगाएं या इंजेक्शन फॉर्म में पिलाएं, और जो बड़े बच्चे हैं वो इसके कैप्सूल जो है वाफर मकदार में मिलते हैं। क्योंकि ये ऑयल सॉल्युबल विटामिन है, ये वाटर सॉल्युबल नहीं है। बताता चलूँ कि विटामिन ए, डी और ई जो हैं वो ऑयल सॉल्युबल हैं, जबकि विटामिन बी कम्प्लेक्स जो है ये जो है और विटामिन सी जो है ये वाटर सॉल्युबल हैं, ठीक है कि नहीं जी। तो जो विटामिन ए और डी जो है ये बहुत ज़रूरी होता है। अब आते हैं कि और क्या इलाज है फिजियोथेरेपी और रिहैब के अलावा। वो है कि आजकल 2 इलाजों के ऊपर काम हो रहा है। एक है PRP, जिसमें हम कहते हैं प्लाज्मा रिच प्लेटलेट्स, जो कि आप ही के खून से बनाए जाते हैं
اور دماغ کے عصبوں کی جگہ پہ جہاں جہاں اب نارمیلٹیز ہوتی ہیں وہ ایک نیورولوجسٹ اور پین اسپیشلسٹ جو ہوتا ہے وہ اس کو جو ہے تیار کرتا ہے اور آپ کو پھر جو ہے 4 وقفوں کے ساتھ آپ کے بچے کو یا ایڈلٹ کو جو ہے وہ ملتے ہیں. تو اس کا بھی علاج عام ڈاکٹروں کے ہاتھ میں نہیں ہے. اس کے لیے آپ کو پلاننگ کرنی پڑے گی, تھوڑی سی رقم بھی جمع کرنی پڑے گی. اب آتے ہیں وہ علاج جو دنیا میں بہت زیادہ پرومسنگ ہو رہا ہے اور لوگ اس طرف جا رہے ہیں. خوش قسمتی سے ویسٹرن ممالک میں اور ہندوستان میں بھی یہ علاج جو ہے متناسب قیمت کے اوپر مل جاتا ہے, لیکن ابھی پاکستان میں بہت نیا ہے, بہت مشکل ہے. یہ ہم چھوٹے جو بچے پیدائش کے وقت پیدا ہوتے ہیں ان کی ناف سے جو ہے ہم سٹیم سیل لیتے ہیں, چاہے وہ تو آپ کا آئیڈینٹیکل ہو, جیسے کہ آپ کی اسی فیملی میں جو بچے پیدا ہو رہے ہوں اسی ماں سے, تو اس بچے کے ناف سے جو ہے ہم سٹیم سیل جو ہے وہ ڈیرائیو کرتے ہیں. دوسری بات یہ ہے کہ اس کی بھی میچنگ ہوتی ہے, لوگ جو ہیں وہ کسی اور نوزائیدہ بچے کی ناف سے بھی لے سکتے ہیں اور پھر اس کو ہم اس کی کمپیٹیبلٹی کر کے ہم نکال لیتے ہیں. وہ سٹیم سیل جو ہے چونکہ نکالنا, پریزرو کرنا, رکھنا جو ہے ذرا مشکل عمل ہوتا ہے, اس میں زیادہ پیسے لگتے ہیں, لیکن تھرو آؤٹ دی ورلڈ جو ریزلٹس آ رہے ہیں وہ 60% تک ہیں. بچے اپنی بڑھوتی ٹھیک کر رہے ہیں, گو کہ وہ معذوری تھوڑی بہت رہ سکتی ہے اس میں. باقی تو یہ ہے کہ اس علاج کا ہو سکتا ہے کہ گورنمنٹ جو ہے اس علاج کو رائج کرے. اس کے لیے این جی اوز کو لکھنا پڑے گا, اس کے لیے گورنمنٹ کو جو ہے موبلائز کرنا ہے, سوشل سیکٹر کو موبلائز کرنا ہے کہ یہ لوگ جو ہے ڈونیشنز دیں, ایسے سینٹر قائم کیے جائیں. وفاقی وزیر صحت سے درخواست کی جاتی ہے, صوبائی وزیر صحت سے درخواست کی جاتی ہے کہ یہ مشینیں منگوائی جائیں, اور جتنے بھی ٹیرشری کیئر ہاسپٹلز ہیں وہاں جو ہے پی آر پی جو کہ بہت آسان ہے, اور سٹیم سیل تھراپی انڈر دی گائیڈنس اینڈ سپرویژن آف سٹیم سیل تھراپسٹ وہ لوگ یہ کریں. باقی جیسا کہ آپ کو بتا دیا ہوا ہے, ورزش مسلسل کرنی ہے, ماں نے سیکھنی ہے, باپ نے سیکھنی ہے, کوئی بڑا بہن بھائی ہے اس نے سیکھنی ہے, اور ورزش متواتر کروانی ہے. کچھ ورزشیں ٹیکنیکل ہوتی ہیں, مثال کے طور پہ کوئی جوڑ جو ہے وہ بہت سخت ہو گیا ہے اور اس کو حرکت دینے میں مشکلات ہیں, تو پھر ہم ایسی دوائیاں استعمال کرتے ہیں کہ جس میں کہ مسلز کو ہم ریلیکس کرتے ہیں, اسے ہم کہتے ہیں مسل ریلیکسنٹس, وہ استعمال ہوتے ہیں, جس میں کہ بیکلوفین بھی ہے, جس میں کہ ٹینازیٹین بھی ہے, جو کہ مختلف ناموں سے آتی ہے. دونوں دوائیاں بہت سستی ہیں. ہمارے پاس بڑے لوگوں کے لیے بھی اور دوائیاں ہیں, جس میں کہ ہمارے پاس گیبلن اور پری گیبلن ہے, جو کہ ہمارے مسلز کو, عضلات کو جو ہے وہ نرم کر دیتی ہیں, تاکہ ہم اس کا جو کہ ہاتھ یا انگلیاں معذور ہیں یا سٹف ہیں یا سخت ہو گئی ہیں یا وہ اپنا پورا بازو نہیں کھول سکتے, عام اپنا موو نہیں کر سکتے, پنجہ نہیں کھول سکتے, تو ہم ورزشوں کے ساتھ ساتھ وہ دوائیاں بھی دیتے ہیں تاکہ دماغ کی طرف سے وہ جو موٹرز جو سٹیمولائی آ رہی ہیں جو کہ اسپاسٹسٹی زیادہ کرتی ہیں, موٹر ٹون جو ہے زیادہ ہوتی ہے, جسے ہم ہائپر ٹونک کہہ سکتے ہیں کہ ٹون ہے, وہ جو ہے کیا کہتے ہیں اس کو کم کرتے ہیں تاکہ مسل جو ہیں وہ ریلیکس ہو جائیں. تو برائے مہربانی آپ دیکھیے کہ سیریبرل پالسی ماں سے لے کے پیدائش کے 9 مہینے لے کے اور پیدائش کے ابتدائی 6 مہینوں میں مسلسل معائنہ مانگتی ہے, اچھی صحت مانگتی ہے, اچھے ریہیب اور فزیوتھراپی کے سینٹر مانگتی ہے. یہ ایک ایسا کام ہے کہ جو کہ دین میں بھی اعلیٰ و عرفہ ہے اور دنیا میں بھی اعلیٰ و عرفہ ہے, اور دس از ون آف دی بیسٹ چیریٹی. تو اس کے ساتھ ہی ڈاکٹر ریاض شاہد آپ سے اجازت چاہتا ہے. شکریہ. میں درخواست کرتا ہوں کہ آپ ہمارے پروگرام کو سبسکرائب کیجئے اور بیل آئیکن کو بھی ٹیپ کیجئے, اور کچھ سوالات اگر آپ کے ذہن میں آتے ہیں وہ ہمیں لکھ بھیجئے. شکریہ.